مالک ملک شعیب ماجیا، مفکر اسلام، مدثر اسلام، مبشر اسلام، سوار بلال کے نمبر پڑھنے رہے جاوا کیوں کہ نزدیک ہے سردار اسد خان، سردار ارون خان پنڈ سیال، سردار امو خان کتپال، تکدار رفت صاحب بگرا، ساکی خان سیال، سردار ارون سیال، حاجی گلفراز، حاجی شہزاد گوڑلہ شریف، خلیل خان، اسامہ خان کتپال، ملک عجب، ملک سنی کنیال، ملک مبشر، بگرا سیدہ، معرفت دان دوڑین، سردار علی اختر خان ملال، ملک شبیر ڈوک سیلو، شانی ڈوک سیلو، ملک محبوب ڈوکڑی، سوار بلال تے نمبر 8 چھوٹی لا بھی گئی تان آیا بھی ستواں نمبر انعام دیس نے اپنے دست مبارک لا جناب قابل احترام سردار ساقی خان سیال ٹائم 18 سیکنڈ 34 پوائنٹ مالک سردار زہران خان سکھوال حاجی غلام جعفر لون لالا نور احمد دھنیال سردار شہزاد اقبال سردار آصف سکھوال سردار حیدر علی سردار میزم سردار توحید محسن خان سکھوال محمد امیر دھلیال ملک روہیل سکھوال راجہ قرم گجر خان نذیر میاں والا نظر میاں والا بلال مرزا امدال شبیر محمد لون شیر محمد لون توصیر احمد دھلیال سید گلفام شاہ امک معرفت دان دوڑے لالا ساجد لون ملک راشد ملال ضمیر قریشی تاجہ بارہ سوار نبیل کے نمبر 7 اگلا نمبر جناب جوڑیا 2 سوار بلال تے اویس انعام دیس نے اپنے دست مبارک نا جناب راجہ عمران صاحب پڑھی آئے پہلے اویس ہو گئے ٹائم 17 سیکنڈ 99 پوائنٹ مالک سردار عادل کمڑیال راجہ اجمل ججا سردار احسان سردار حسن سردار فرد خان کمڑیال لالا فاروق ڈوک مول ٹیپو پٹواری مرہوم رتوال راجہ خادم راجہ علی قدر بابا یوب راجہ انجم راجہ نفیس راجہ منیب راجہ رویز ججا مظہر خان کمڑیال ملک شہید کمڑیال زبیر نمبردار ڈوک مول راجہ عمران پڑی سردار علی اختر خان ملال معرفت سردار فرق ممتاز شہر سد اللہ ملک رفیع میرا موڑا سردار مظہر خان سپیال سوار آواز تے نمبر 6 تے 2 جوڑ ٹائم 17 سیکنڈ 99 پوائنٹ مالک سردار عماد خان کالا پیر سردار فرق ممتاز شہر سد اللہ مولی رب نواز صوبت خان لاسا سردار علی اختر خان ملال
मास्टर गुलाम रबारी साहब मोरिया खानदाबाद ठेकेदार सजाद खान माड़ी सरदार अहमद खान काला पेड़ सरदार फवाद खान काला पेड़ राजा इमरान पड़ी मिट्टू खान पड़ी सरदार फरत अली खान गली जागीर हरूम खान अटक मलक शुएब गली जागीर शाहजेब खान डोरा शाहजेब खान डोरा जुबैर नंबरदार डोग कौन हाजी तजमुल डोग मीलाल अल्ताफ डोग कौन पहलवान रिजाफर डोग कौन जवेद खान चगेज खान नायक रियाज नायक मंजूर लासा चेयरमैन फरूक साहब डोग सिलू मलक सुहेल लासा सरदार शौकत खान गली जागीर मारफत सरदार फारूक मुमताज शाह रसदुल्ला हाजी शहजाद गोल्डा शरीफ सवार बिलाल नंबर छवा इनाम जड़ा बिलाल गोडे वाली तरफ अवैस डॉक कौन है हो गया नाम अगला जी पंजवा नंबर इनाम देश ने अपने दस मुबारक ना जनाब मलक जुबैर डॉक कौन टाइम 17 सेकंड 94 पॉइंट मालिक बाबर नंबरदार जाफर ठेकेदार गुलाम खान गडू साजिद मिरवाल यासिर गडू बाबा अहमद दीन मिरवाल सरदार जहीर सरदार हसन रियासत खान फौजी आसिफ मिरवाल शानी मियाँ वाला साकिब कोट फतखान राजा इमरान पड़ी शहीद जट किसरा मारफत सरदार फारूक मुमताज शाह रसदुल्ला सरदार हाजी अख्तर खान मलाल सरदार जरियाब खान मलाल शफका डोग कौन निजाको डोग नथिया सवार बिलाल नंबर पंजवा चौथा इनाम देश ने अपने दस्त मुबारक ना मलक बिलाल गोल्डन शरीफ टाइम 17 सेकंड 91 पॉइंट मालिक डॉक्टर जफर फरोज मलक पापेर मलक सदीक पिंड गोदल मलक न्याज मलक सफ्तार मलक जिबार पिंड गोदल टैक्सला शेख नईम फरोम खान मलक जैद खराला जाबिर हुसैन कामरा मुन्ना खान बुरोज मलक तारिक डोग सैदू मलक हसन टैक्सला मुबशर कामरा गुलाम मोहम्मद लोड चौधरी सालक लोड मलक रमजान टैक्सला इरफान डोग टराल सरदार तौकीर खान सरदार अतीक खान डोग दरसकी आसिफ पटवारी गढ़ी मलक इरफान पिंड सुल्तानी मलक अयूब जंड गुलिया साई मुमताज लोड अदनान मिठ्याल नदीम खुंडा हयात सवार लोड फौजी जफर कोटफत खान इशवाक मलाल मारफत दान दौड़े सरदार हाजी अख्तर खान मलाल सवार गुलफराज नंबर चौथा त्रिया नंबर इनाम देश ने अपने दस मुबारक ला सरदार शेरी खान मलाल ते जोड़िया दो बिलाल ते बिलाल सवार टाइम 17 सेकंड 88 पॉइंट मालिक शाहीन खान टोरा लाला अब्दुल असमाई दिलावर स्टाम फिरोज असमाई राजा रईस डोरा अकनवाज लोगली दानियाल असमई सदर कौर शानी रतवा नजीर लाड़ीवाला निजाका डोग नथिया शफको डोग मोड़ मारवत साकेब कोट फतेह खान सरदार हाजी अख्तर खान मलाल सरदार फारूक मुमताज शाह रसदुल्ला सवार बिलाल के नंबर त्रिया दूई जोड़ी टाइम 17 सेकंड 88 पॉइंट मालिक राजा रियासत दीवार राजा खान राजा रियाज राजा रियासत राजा खालिद हाफिज आदिल सरदार बिलाल मलक रफी सरदार बिलाल दिव्याल याद हटा चो मलक रफी बैरा मोड़ा मलक उमर इदरीस बैरा मोड़ा समीउल्ला कुहार साई मुमताज लोड मलक सदीक दुनिया मारफत दाल तोड़े सरदार फारूक मुमताज शाह रसदुल्ला सरदार हाजी अख्तर खान मलाल हाजी शहजाद गोल्डा शरीफ सवार बिलाल नंबर त्रिया
सरदार नाथर खान निर्वाण और फतेह जी आज आपका दस्तूर मुबारक मैं इनाम देना नहीं दूसरा सरदार जाफर खान सरदार नाथर खान निर्वाण फतेह जी दुआ इनाम जैसे अपने दस मुबारक ना सरदार नाथर खान निर्वाण वाले आज दुआ नंबर टाइम 17 सेकंड 60 पॉइंट मालिक सरदार फारूक मुमताज शाह सदुल्ला सरदार तहर खान ताजा बारा बाबा ठेकेदार असलम सोख सरदार तहर खान चुकड़ा तहर बाबू खान चुकड़ा सलाउद्दीन सोख ठेकेदार हाजी मलिक सजाद ठेकेदार माड़ी हाजी लाल जमान लाड़ा हाजी मलीर सोख ठेकेदार गुलाम खान गड़ू राजा जागीर पड़ी राजा इमरान पड़ी शफीक छपरा जमीर पड़ी मारवाद सरदार हाजी अख्तर खान मलाल सरदार लियाकत खान धड़ी सवार नबील के नंबर दुआ पहला नाम जड़ा वे मिरवाला की तरफ ढोक पटवारी जड़ा नाम पहला नाम देश रहे अपने दस मुबारक ना जनाब काबिल एहतराम सरदार फारूक मुमताज शाह सदुल्ला सरक सबूर टाइम 17 सेकंड 22 पॉइंट मालिक सरदार अजी अख्तर खान मलाल डॉक्टर सरदार अफजल खान गिरवाल चौधरी आदिल ढोक पटवारिया चौधरी हाजी अख्तर ढोक पटवारिया हाजी मलक सजाद ठेकेदार माड़ी सरदार गुलाब जाबिर खान सरदार नासिर खान राजा अशरफ साहब राजा मकसूद मिरवान हाफिज हारून मराऊ राजा रियासत मिरवान नाना अफजल मिरवान सरदार जवाब मिरवान सरदार फरत गली जागीर हरून खान अटक राजा इमरान पड़ी खालिद महमूद मिरवान सिकंदर साबिर मलाल सरदार नवाब खान मलाल सरदार नूर खान मलाल सरदार रियासत ठट्टा मलक लतीफ ढोक पटवारिया फारूक झंडू नसीम ढोक पटवारिया सलीम ढोक पटवारिया मौली रबनवाज नासा नौमान रियासत शाकिर मिरवाल राजा अमीन मसाऊद मिरवाल मलक शुएब गली जागीर शाहिब खान डोरा जी मलक शुएब गली जागीर शाहिब डोरा आजम खान ढोक अली मोहम्मद मलक जुबैर ढोक मोहन राजा इमरान पड़ी मारफत सरदार फारूक मुमताज शाह सदुल्ला हाजी शहजाद गोल्डा शरीफ सवार बिलाल नंबर पर